सानवी रिकॉर्डिंग स्टूडियो आ गईल रौरा गांव रौरा दरवाजा के ठीक सामने चलता फिरता अचार वाला गाड़ी आ गईल। हमरा लगे आम के, इमली के, आंवला के 5 मेल वाला अचार उपलब्ध बा। बाजार से सस्ता और शुद्ध देसी क्वालिटी में सुपर जायकेदार लाजवाब मसालेदार अचार खातिर हमरा प्रचार गाड़ी के पास में आई। हमरा लगे मोबाइल के किट पायल के बदले में अचार मिल रहल बा, अब पैसा से भी अचार मिल रहल बा। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी करी लो ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन कहे सिलेंडरवा जोड़ेला ओकर रेगुलेटरवा ना होला ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई, देर मत करी, झट से आई अखट से हमरा प्रचार गाड़ी से लाजवाब जायकेदार ताजा स्वादिष्ट अचार लेके जाई। हमरा लगे अमला के, आम के, इमली के, मरचा के यानी वैरायटी के अचार उपलब्ध बा। उहो शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट जायकेदार अचार हमरा प्रचार गाड़ी के पास में उपलब्ध बा। तो देर मत करी, ई प्रचार गाड़ी रौरा दरवाजा के सामने आ गईल बा। सोचम तो सोचते रह जाए, हमार प्रचार गाड़ी अचार वाला प्रचार गाड़ी दूसरा गांव में चल जाए। आम के अचार ले जाई, पुरान मोबाइल के बैटरी होके चाहे स्टील के लाइट होके चाहे गैस सिलेंडर के रेगुलेटर हवे वो सब के बराबर अचार आम के दिहल जाता। आई जल्दी आई ना तो प्रचार गाड़ी आगे निकल जाए। ज्यादा सोचा बिचारी मत करी, बाजार से सस्ता क्वालिटी में सुपर हमरा लगे अचार मिल रहल बा। शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट मरचा के, आंवला के, आम के औरी 5 मेल वाला अचार हमरा लगे उपलब्ध बा। तो देर मत करी, झट से आई अखट से स्वादिष्ट लाजवाब अचार लेके जाई। आ गईल रौरा गांव रौरा दरवाजा के ठीक सामने चलता फिरता अचार वाला गाड़ी आ गईल। हमरा लगे आम के, इमली के, आंवला के 5 मेल वाला अचार उपलब्ध बा। बाजार से सस्ता और शुद्ध देसी क्वालिटी में सुपर जायकेदार लाजवाब मसालेदार अचार खातिर हमरा प्रचार गाड़ी के पास में आई। हमरा लगे मोबाइल के किट पायल के बदले में अचार मिल रहल बा, अब पैसा से भी अचार मिल रहल बा। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी करी लो ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन कहे सिलेंडरवा जोड़ेला ओकर रेगुलेटरवा ना होला ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई, देर मत करी, झट से आई अखट से हमरा प्रचार गाड़ी से लाजवाब जायकेदार ताजा स्वादिष्ट अचार लेके जाई। हमरा लगे अमला के, आम के, इमली के, मरचा के यानी वैरायटी के अचार उपलब्ध बा। उहो शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट जायकेदार अचार हमरा प्रचार गाड़ी के पास में उपलब्ध बा। तो देर मत करी, ई प्रचार गाड़ी रौरा दरवाजा के सामने आ गईल बा। सोचम तो सोचते रह जाए, हमार प्रचार गाड़ी अचार वाला प्रचार गाड़ी दूसरा गांव में चल जाए। आम के अचार ले जाई, पुरान मोबाइल के बैटरी होके चाहे स्टील के लाइट होके चाहे गैस सिलेंडर के रेगुलेटर हवे वो सब के बराबर अचार आम के दिहल जाता। आई जल्दी आई ना तो प्रचार गाड़ी आगे निकल जाए। ज्यादा सोचा बिचारी मत करी, बाजार से सस्ता क्वालिटी में सुपर
हमरा लगे अचार मिल रहल बा शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट मरचा के, आंवला के, आम के औरी 5 मेल वाला अचार हमरा लगे उपलब्ध बा। त देर मत करी, झट से आई अखट से स्वादिष्ट लाजवाब अचार लेके जाई। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी जल्दी करी लो, ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन गैस सिलेंडर जरेला ओकर रेगुलेटर ना होला ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई। आ गईल रौरा गांव रौरा दरवाजा के ठीक सामने चलता फिरता अचार वाला गाड़ी आ गईल। हमरा लगे आम के, इमली के, आंवला के 5 मेल वाला अचार उपलब्ध बा। बाजार से सस्ता और शुद्ध देसी क्वालिटी में सुपर जायकेदार लाजवाब मसालेदार अचार खातिर हमरा प्रचार गाड़ी के पास में आई। हमरा लगे मोबाइल के किट पायल के बदले में अचार मिल रहल बा, अब पैसा से भी अचार मिल रहल बा। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी जल्दी करी लो, ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन गैस सिलेंडर जरेला ओकर रेगुलेटर ना होला ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई। देर मत करी, झट से आई अखट से हमरा प्रचार गाड़ी से लाजवाब जायकेदार ताजा ताजा स्वादिष्ट अचार लेके जाई। हमरा लगे अमला के, आम के, इमली के, मरचा के यानी वैरायटी के अचार उपलब्ध बा। उहो शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट जायकेदार अचार हमरा प्रचार गाड़ी के पास में उपलब्ध बा। तो देर मत करी, ई प्रचार गाड़ी रौरा दरवाजा के सामने आ गईल बा। सोचम तो सोचते रह जाए, हमार प्रचार गाड़ी अचार वाला प्रचार गाड़ी दूसरा गांव में चल जाई। आम के अचार ले जाई, पुरान मोबाइल के बैटरी होके चाहे स्टील के लाइट होके चाहे गैस सिलेंडर के रेगुलेटर हवे वो सब के बराबर अचार आम के दिहल जाता। आई जल्दी आई, ना तो प्रचार गाड़ी आगे निकल जाई। ज्यादा सोचा बिचारी मत करी, बाजार से सस्ता आ क्वालिटी में सुपर हमरा लगे अचार मिल रहल बा। शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट मरचा के, आंवला के, आम के औरी 5 मेल वाला अचार हमरा लगे उपलब्ध बा। तो देर मत करी, झट से आई अखट से स्वादिष्ट लाजवाब अचार लेके जाई। आ गईल रौरा गांव रौरा दरवाजा के ठीक सामने चलता फिरता अचार वाला गाड़ी आ गईल। हमरा लगे आम के, इमली के, आंवला के 5 मेल वाला अचार उपलब्ध बा। बाजार से सस्ता और शुद्ध देसी क्वालिटी में सुपर जायकेदार लाजवाब मसालेदार अचार खातिर हमरा प्रचार गाड़ी के पास में आई। हमरा लगे मोबाइल के किट पायल के बदले में अचार मिल रहल बा, अब पैसा से भी अचार मिल रहल बा। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी जल्दी करी लो, ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन गैस सिलेंडर जरेला ओकर रेगुलेटर ना होला ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई। देर मत करी, झट से आई अखट से हमरा प्रचार गाड़ी से लाजवाब जायकेदार ताजा ताजा स्वादिष्ट अचार लेके जाई। हमरा लगे अमला के,
आम के, इमली के, मरचा के, यानी वैरायटी के अचार उपलब्ध बा। उहो शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट जायकेदार अचार हमरा प्रचार गाड़ी के पास में उपलब्ध बा। तो देर मत करी, ई प्रचार गाड़ी रौरा दरवाजा के सामने आ गइल बा। सोचम तो सोचते रह जाए। हमार प्रचार गाड़ी अचार वाला प्रचार गाड़ी दूसरा गांव में चल जाई। आम के अचार ले जाई, पुरान मोबाइल के बैटरी होखे, चाहे स्टील के लाइट होखे, चाहे गैस सिलेंडर के रेगुलेटर हवे, वो सब के बराबर अचार आम के दिहल जाता। आई जल्दी आई ना तो प्रचार गाड़ी आगे निकल जाई। ज्यादा सोचा विचारी मत करी। बाजार से सस्ता आ क्वालिटी में सुपर हमरा लगे अचार मिल रहल बा। शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट मरचा के, आंवला के, आम के औरी 5 मेल वाला अचार हमरा लगे उपलब्ध बा। तो देर मत करी, झट से आई अखट से स्वादिष्ट लाजवाब अचार लेके जाई। ज्यादा सोची विचारी मत। घर में जौन पुरान हो बैटरिया मोबाइलवा के फेंकल बा, ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी करी लो, ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन गैस सिलेंडर जरेला ओकर रेगुलेटर ना होला, ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई। आ गइल रौरा गांव रौरा दरवाजा के ठीक सामने चलता फिरता अचार वाला गाड़ी आ गइल। हमरा लगे आम के, इमली के, आंवला के 5 मेल वाला अचार उपलब्ध बा। बाजार से सस्ता और शुद्ध देसी क्वालिटी में सुपर जायकेदार लाजवाब मसालेदार अचार खातिर हमरा प्रचार गाड़ी के पास में आई। हमरा लगे मोबाइल के किट पायल के बदले में अचार मिल रहल बा, अब पैसा से भी अचार मिल रहल बा। ज्यादा सोची विचारी मत। घर में जौन पुरान हो बैटरिया मोबाइलवा के फेंकल बा, ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी करी लो, ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन गैस सिलेंडर जरेला ओकर रेगुलेटर ना होला, ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई। देर मत करी, झट से आई अखट से हमरा प्रचार गाड़ी से लाजवाब जायकेदार ताजा स्वादिष्ट अचार लेके जाई। हमरा लगे अमला के, आम के, इमली के, मरचा के, यानी वैरायटी के अचार उपलब्ध बा। उहो शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट जायकेदार अचार हमरा प्रचार गाड़ी के पास में उपलब्ध बा। तो देर मत करी, ई प्रचार गाड़ी रौरा दरवाजा के सामने आ गइल बा। सोचम तो सोचते रह जाए। हमार प्रचार गाड़ी अचार वाला प्रचार गाड़ी दूसरा गांव में चल जाई। आम के अचार ले जाई, पुरान मोबाइल के बैटरी होखे, चाहे स्टील के लाइट होखे, चाहे गैस सिलेंडर के रेगुलेटर हवे, वो सब के बराबर अचार आम के दिहल जाता। आई जल्दी आई ना तो प्रचार गाड़ी आगे निकल जाई। ज्यादा सोचा विचारी मत करी। बाजार से सस्ता आ क्वालिटी में सुपर हमरा लगे अचार मिल रहल बा। शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट मरचा के, आंवला के, आम के औरी 5 मेल वाला अचार हमरा लगे उपलब्ध बा। तो देर मत करी, झट से आई अखट से स्वादिष्ट लाजवाब अचार लेके जाई। आ गइल रौरा गांव रौरा दरवाजा के ठीक सामने चलता फिरता अचार वाला गाड़ी आ गइल। हमरा लगे आम के, इमली के, आंवला के 5 मेल वाला अचार उपलब्ध बा। बाजार से सस्ता और शुद्ध देसी क्वालिटी में सुपर जायकेदार लाजवाब मसालेदार अचार खातिर हमरा प्रचार गाड़ी के पास में आई। हमरा लगे मोबाइल के किट
पायल के बदले में अचार मिल रहल बा, अब पैसा से भी अचार मिल रहल बा। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा, ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी जल्दी करी लो, ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन गैस सिलेंडरवा जरेला ओकर रेगुलेटरवा ना होला, ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई आई जल्दी आई, देर मत करी, झट से आई अखट से हमरा प्रचार गाड़ी से लाजवाब जायकेदार ताजा ताजा स्वादिष्ट अचार लेके जाई। हमरा लगे अमला के, आम के, इमली के, मरचा के यानी वैरायटी वैरायटी के अचार उपलब्ध बा। उहो शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट जायकेदार अचार हमरा प्रचार गाड़ी के पास में उपलब्ध बा। तो देर मत करी, ई प्रचार गाड़ी रौरा दरवाजा के सामने आ गइल बा। सोचम तो सोचते रह जाए, हमार प्रचार गाड़ी अचार वाला प्रचार गाड़ी दूसरा गांव में चल जाई। आम के अचार ले जाई, पुरान पुरान मोबाइल के बैटरी होके, चाहे स्टील के लाइट होके, चाहे गैस सिलेंडर के रेगुलेटर हवे, वो सब के बराबर अचार आम के दिहल जाता। आइए आई जल्दी आई, ना तो प्रचार गाड़ी आगे निकल जाई। ज्यादा सोचा बिचारी मत करी, बाजार से सस्ता आ क्वालिटी में सुपर हमरा लगे अचार मिल रहल बा। शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट मरचा के, आंवला के, आम के औरी 5 मेल वाला अचार हमरा लगे उपलब्ध बा। तो देर मत करी, झट से आई अखट से स्वादिष्ट लाजवाब अचार लेके जाई। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा, ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी जल्दी करी लो, ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन गैस सिलेंडरवा जरेला ओकर रेगुलेटरवा ना होला, ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई आई जल्दी आई, आ गइल रौरा गांव रौरा दरवाजा के ठीक सामने चलता फिरता अचार वाला गाड़ी आ गइल। हमरा लगे आम के, इमली के, आंवला के 5 मेल वाला अचार उपलब्ध बा। बाजार से सस्ता और शुद्ध देसी क्वालिटी में सुपर जायकेदार लाजवाब मसालेदार अचार खातिर हमरा प्रचार गाड़ी के पास में आई। हमरा लगे मोबाइल के किट, पायल के बदले में अचार मिल रहल बा, अब पैसा से भी अचार मिल रहल बा। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा, ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी जल्दी करी लो, ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ और साथ में जानो तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ और साथ में घर में जौन गैस सिलेंडरवा जरेला ओकर रेगुलेटरवा ना होला, ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई आई जल्दी आई, देर मत करी, झट से आई अखट से हमरा प्रचार गाड़ी से लाजवाब जायकेदार ताजा ताजा स्वादिष्ट अचार लेके जाई। हमरा लगे अमला के, आम के, इमली के, मरचा के यानी वैरायटी वैरायटी के अचार उपलब्ध बा। उहो शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट जायकेदार अचार हमरा प्रचार गाड़ी के पास में उपलब्ध बा। तो देर मत करी, ई प्रचार गाड़ी रौरा दरवाजा के सामने आ गइल बा। सोचम तो सोचते रह जाए, हमार प्रचार गाड़ी अचार वाला प्रचार गाड़ी दूसरा गांव में चल जाई। आम के अचार ले जाई, पुरान पुरान मोबाइल के बैटरी होके, चाहे स्टील के लाइट होके, चाहे गैस सिलेंडर के रेगुलेटर हवे, वो सब के बराबर अचार आम के दिहल जाता। आइए आई जल्दी आई, ना तो प्रचार गाड़ी आगे निकल जाई। ज्यादा सोचा बिचारी मत करी, बाजार से सस्ता आ क्वालिटी में सुपर
हमरा लगे अचार मिल रहल बा शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट मरचा के, आंवला के, आम के औरी 5 मेल वाला अचार हमरा लगे उपलब्ध बा। त देर मत करी, झट से आई अखट से स्वादिष्ट लाजवाब अचार लेके जाई। आ गईल रौरा गांव रौरा दरवाजा के ठीक सामने चलता फिरता अचार वाला गाड़ी आ गईल। हमरा लगे आम के, इमली के, आंवला के 5 मेल वाला अचार उपलब्ध बा। बाजार से सस्ता और शुद्ध देसी क्वालिटी में सुपर जायकेदार लाजवाब मसालेदार अचार खातिर हमरा प्रचार गाड़ी के पास में आई। हमरा लगे मोबाइल के किट पायल के बदले में अचार मिल रहल बा, अब पैसा से भी अचार मिल रहल बा। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी करी लो ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ साथ में जाना तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ साथ में घर में जौन कहे सिलेंडरवा जरेला ओकर रेगुलेटरवा ना होला ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई। देर मत करी, झट से आई अखट से हमरा प्रचार गाड़ी से लाजवाब जायकेदार ताजा स्वादिष्ट अचार लेके जाई। हमरा लगे अमला के, आम के, इमली के, मरचा के यानी वैरायटी के अचार उपलब्ध बा। उहो शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट जायकेदार अचार हमरा प्रचार गाड़ी के पास में उपलब्ध बा। तो देर मत करी, ई प्रचार गाड़ी रौरा दरवाजा के सामने आ गईल बा। सोचम तो सोचते रह जाए, हमार प्रचार गाड़ी अचार वाला प्रचार गाड़ी दूसरा गांव में चल जाई। आम के अचार ले जाई, पुरान मोबाइल के बैटरी हो हवे वो सब के बराबर अचार आम के दिहल जाता। आई जल्दी आई ना तो प्रचार गाड़ी आगे निकल जाई। ज्यादा सोचा विचारी मत करी, बाजार से सस्ता आ क्वालिटी में सुपर हमरा लगे अचार मिल रहल बा शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट मरचा के, आंवला के, आम के औरी 5 मेल वाला अचार हमरा लगे उपलब्ध बा। त देर मत करी, झट से आई अखट से स्वादिष्ट लाजवाब अचार लेके जाई। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी करी लो ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ साथ में जाना तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ साथ में घर में जौन कहे सिलेंडरवा जरेला ओकर रेगुलेटरवा ना होला ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई। आ गईल रौरा गांव रौरा दरवाजा के ठीक सामने चलता फिरता अचार वाला गाड़ी आ गईल। हमरा लगे आम के, इमली के, आंवला के 5 मेल वाला अचार उपलब्ध बा। बाजार से सस्ता और शुद्ध देसी क्वालिटी में सुपर जायकेदार लाजवाब मसालेदार अचार खातिर हमरा प्रचार गाड़ी के पास में आई। हमरा लगे मोबाइल के किट पायल के बदले में अचार मिल रहल बा, अब पैसा से भी अचार मिल रहल बा। ज्यादा सोची बिचारी मत, घर में जौन हो पुरान हो बलेटरिया मोबाइलवा के फेंकल बा ओकरा के लेके आई और आम के अचार बराबर लेके जाई। हाँ जल्दी करी लो ना तो गाड़ी प्रचार वाला आगे बढ़ जाए। हाँ साथ में जाना तारो स्टील के लाइट होके पुराना से पुराना ओकरो से बरोबर देवल जाता है अचार आम के। हाँ साथ में घर में जौन कहे सिलेंडरवा जरेला ओकर रेगुलेटरवा ना होला ओकरो से आज बराबर अचार दिया था। आई जल्दी आई। देर मत करी, झट से आई अखट से हमरा प्रचार गाड़ी से लाजवाब जायकेदार ताजा स्वादिष्ट अचार लेके जाई। हमरा लगे अमला के, आम के, इमली के,
मरचा के, यानी वैरायटी वैरायटी के अचार उपलब्ध बा। उहो शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट जायकेदार अचार हमरा प्रचार गाड़ी के पास में उपलब्ध बा। तो देर मत करी, ई प्रचार गाड़ी रौरा दरवाजा के सामने आ गइल बा। सोचम तो सोचते रह जाए, हमार प्रचार गाड़ी अचार वाला प्रचार गाड़ी दूसरा गांव में चल जाई। आम के अचार ले गाड़ी आगे निकल जाई। ज्यादा सोचा विचारी मत करी, बाजार से सस्ता आ क्वालिटी में सुपर हमरा लगे अचार मिल रहल बा। शुद्ध सरसों के तेल में बनल स्वादिष्ट मरचा के, आंवला के, आम के औरी 5 मेल वाला अचार हमरा लगे उपलब्ध बा। तो देर मत करी, झट से आई आ खट से स्वादिष्ट लाजवाब अचार लेके जाई।